मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। देखिए, बहू सुथरी नहीं थी? हाँ, सुथरी थी। हैं? सुथरी थी माँ। और धन? धन कितना सुथरा था। ए, न्यू गड्डी पे गड्डी अड़ा रखी, ऐसे महंगे महंगे सोफे, इतना भारा था बेड था, बेड का गद्दा देखा तने? हाँ, बढ़िया था। एक था, बढ़िया ना था, एक था, इतना मोटा। ए, आगी न्यू की न्यू नंगी बुच्ची, सब तै ऊंची। माँ, तू मेरे तक क्या कह है? और किस तै कहूँ? मतलब, धन्नू ने कहा है, सुना हुआ मेरे हाँ, तो म्हारे ना आया ना। तो फिर म्हारा कोन्या आया, वो तो म्हारे ते सुक्की भेज दी। माँ, जिसका जिसा ब्योंत हो, उसा कर ब्योंत की बात ना होती, अपनी धी बेटी ने सब दे सै, समझ गई? तो नीत के फर्क सै, नीत की माड़ी सै। तो माँ, ऐसा तो मेरे बाप ने भी दे क्या रखा। मना दे रखा? वो सोफे भी तो पहला टूट लिए, चूहे लिकड़े अर बड़े हैं उनमें। तो माँ, मैं दे राखी रे, बेटी दे दिया। न्यू तो सब दे सै, न्यू तो काम वाली नहीं ला ल्यूं मैं, 2,500-3 हजार रुपया में, बता, बहू की जरूरत है कोन्या, हैं? और तू तो कित्ते ते मेरा छड़ांती, ना तू काम में छड़ांती, यो खलड़ा खलड़ा धोला है तेरा, और काम की कत की ना है तू। आए माँ, काम सारा करण लाग रही, रागा आ गया। हाँ, के काम करण लाग रही? मेरा तो कत्ती जमा मुंह पट्या का पट्या रह गया, हे भगवान। और टूम देखी उसकी, इसी भार्या भार्या। आजकल कौन पहरे सै? इतनी पुराने जमाने की टूम गड़वा रखी थी। मेरे माँ बाबू का इतना है ब्योंत था, माँ। तेरे बाबू का तो मैं भूंडी ना बुलवाओ बस तू। तेरे बाबू का तो लिकड़्या पड़्या सै जी कती जमा। ए बेकार, तू मेरे गेल चाल्या ना करे। ठीक है, मैं तो एकली ए देख्या हूँ है। मेरा खून कती उबाले मारा जब तू चल जे मेरी गेल्या। के बात होगी? क्यों चिंगाड़ मार दिया होगा? के चिंगाड़ मार दे? सरक ले। वास्ते बात कर ले। के बात कर ल्यूं? तो अरे, मुंह बोल्या कर के? मुंह दिखाई घर का ही हूँ उनका। वो सही करया कर। रामकिशन का। तो ठीक सै, गाले ही दो। मैं न्यू कहूँ सूं, शाणा इतना सामान, इतना सामान, बूझे ना। पूछा है ना, फिर अपने के काम आओगा, उनका काम आओगा। तो म्हारा आण जोगी थी तो कोन्या, तू ले आया सही इसने, हैं? इसने खाली ले आया तू। न्यू बता दे, इसके बाप का इतना भी ब्योंत ना था के, अक किमे सामान न दे दे। बेरा कोन्या भाई, के पट्टी बंध रही है तेरे, के कोन्या। अरे बहू देखिए, अपन मूरत बरगी सै। ये मूरत धन का, के करेगी धन का? मैं न्यू कहूँ, तू मना ऊंचा ना बुलवा भाई, मूरत ना तू टांग ले भीत पे, बैरी। जाड़ी ना पीसे मेरे काना। ठीक है? किस काना पीसूं फेर? ये बोए करम तो तेरे हैं, और किस काना पीसूं? सारा काम कर ले सवा, बता दे, हैं? रोटी रे पाणी ससुर से बढ़िया, और ठीक सै, तै न्यू करे, तड़के इसने इसके घरां भेज दे। यो काम सै ना, काम वाली मैं ला लूंगी। मन्नू बता दे नी, इस बहू में कमी सगी ले रखी है। कोई कमी कोनी है। अच्छा ही केस है। अरे तू अरे मेरा ऐसा सुथरा छोरा का नाश कर दिया तने। अरे तू पाद साबत कोनी, तू मन्ने भी ओट रखी सै। किसने? हाँ? अरे ये तो तेरा धंधा पिट पिट का होए है। अपने घर से थोड़ी ना इसी आई थी मैं। पहले ही लाइन बदल रही थी। हाँ, लाइन बदल रही थी। रहन दे, बसा दिया तेरा ऊतिया। के बात हुई भाभी, किसी बाजम बाज हो रही है? जिंदगी खराब करके धर राखी है। जब तुमने बहू की जरूरत ना थी, धन की जरूरत थी, तो धन आले का देख के ब्याह होया अपने भाई ने। मेरी जिंदगी क्यों खराब करी? किसने के कह दी तेरे तै? माँ, उनके लत्ते देखण गए थे काले के। गाल में इतनी भुंडी सुनाती आई है, इतनी सुथरी बहू आ रही, इतना धन ल्या रही, इतनी टूम घाल राखी, नाश कर दिया, न्यू कर दिया। भाभी बुरा ना माने, इनकी तो आदत खराब है, तने बेरा है ना। और देख, भाई ने भी वा बैठक वाली सारी चादर खराब कर राखी थी, मैं मूत राख्या था, वा बेही है मन्ने भी। तू न्यू बता दे मंजू, मेरा जीण का राह सै के? एक तो तेरा भाई काम। अरे पकड़ाई जाओगी, कौन है वो काम बेबे? हैं? क्या हो गया? होगा के माँ, तू क्या तो कहा करे बेकाम ने? के कह दिया मन्ने? भरगी के तने? मन्ने तो के भरे थी? तो कह दिया तो के गलत कह दिया माँ ने? माँ, किसे का ब्योंत ठाडा हो जा अर किसे का हलवा, तेरा छोरा ना है इसा जो धन आली बहू ने ल्यावे। अच्छा, इनके धरती में अट्टे करे हैं, दुनिया की बहू ल्यावे हैं, ठीक सै, जाके देख के उनके घर में ठाडा घर ठोक दिया। तो माँ उनका छोरा भी लाग रहा है, तेरा जाम के इसे करम कोन्या, अपने न संगवा ले ना तू। इब दिन में भी बैठक की सारी चादर का नाश कर रखा, मैं मूत रखा था उसने, हांडा वो मूत पिंदा। ये बाण देख लियो, जिन अपने भाइयां की सुहाण कोन्या, ये बाण न्यू कहेगी तो भाई लुगाई तो कहेगी, लुगाई का के कसूर है? फिर माँ तू उसने ही समझा ले ना, ना पीवा वो। ये दो घूंट ले ले है तो के जुल्म हो गया? और इसके दुख में ले है, ठीक है ना? इसका के दुख हो गया? इसका नग्गी है। बोला नागी। क्या की नागी सै, न्यू बता दे ना, यो खाट में मूतै सै, यो नागा कोन्या। आपणा कोनी दिखा बाबू इसी बात क्यों कहा करे? बहू का जी दुख पावे, सारी बात गेल पड़ी रहेगी। मेरे गेल बहस करण की जरूरत ना है, ठीक सै? गलत सै तो गलत कह दी, फांस पाड़ लियो मेरा। गलत वा कोन्या माँ, गलत आपणा भीतरला है, एक बार झांक के देख। हाँ, बड़ा साहब ने बताओ, कौन है? या मेरी छोरी नाम रोशन करेगी या मेरा। देख लिया अगले के फोड़ेगी या जाके नै। मैं तन्ने कहूँ, इसने ब्याहिए मतना, आड़े राख इसने, ना क्यों किसे का कुंडा करवावे है। ए, तेरा भला हो, जाण गेड़ा आ गया कुणबे तेरा। अरे यो तो कत्ती जमा चेचवा बन रहा है, चेपवा लग गया करे न्यू। यही तो आदत हो रही सै बोलण की, एक बटन दबा दो, बंद कोन्या हो। च्या, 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 यही बात रामायण है। बेरा नी कित मरगी, एक गिलास पाणी का मंगा दा। ले। इतना टाइम लाग रे, कित लिकड़ गई थी? पाणी लेकर आई हूँ, इतना टाइम क्यां में लगा दिया? 20 मिनट हो गया अड़े खड़े, मन्ने ईब रुक्का मारा था तेरा तई। 20 मिनट तन्ने लाग गए हैं, मन्ने 20 मिनट ना लगाई, थोड़ी कम पी लिया कर। घणे रुपये दे है ना। हाँ ल्या, चल याद दिवा दी तन्ने, 500 रुपये दे। 500 रुपये? और? मैं कड़े तै 500 रुपये ल्याऊं? और क्यां के नाम के दूं? ओहो, इब घरां गई थी न तू? हाँ, गई थी तो। कल आई है ना? हाँ तो? तो के, उनने मान तान के मैं तो दी होगी। अच्छा, मतलब वे मान तान जो उनने देवे, मैं तेरे ती दे दूं? एक बात बता, तेरा मेरा किसने बांड्या? देख स्याणा, जिस हिसाब तै तम चाल रहे हो ना, ठीक बात कोनी। काल नै परिवार बड्डा भी होगा, तो इस दारू नै एक साइड में धर के अर काम धंधा करण लाग जाओ किमे। न्यू मान तान तै घर ना चाल्या करते। काल मैं ले आई हूँ, आज तमने दे दूंगी, अर फिर अगर आगे किसने देख्या? मनमाना काल ती राम नाम सत्य, घणा एडवांस पाल ना बांधे। हाँ, तो फिर मेरी जिम्मेवारी उठाणा भी तो आपका फर्ज है। मन्ने किसी चीज की जरूरत होगी तो तम मन्ने ल्या के दोगे, अर थारे धोरे रपिये सैं कोन्या, तो तमने शर्म नहीं आती, तम मेरे पर रपिये मांगो? इतनी शर्म आओ तो दारू ना पीऊं। या कोई बात ना है, तम तो कति निकम्मे अर निखट्टू होते जाण लाग रहे हो। देख, टाइम आओगा ना, सारे काम हो जाया करे, ठीक है? इब मन्ने तू 500 रुपये दे। मेरे धोरे कोन्या। देख, ये अच्छी बात कोन्या है, नू वाली बात मन्ने खटाणी कोन्या है। मेरे तो जांदे लत्ते पाड़ लेंगे उड़े, मैं तो नू कह के नै ल्या दा, अक भाई, तड़के थारे रुपये मिल जाएंगे। हाँ, तो अपनी माँ पे ले ले, अपने बाबू पे ले ले, मैं कड़े तै रपिये ले आऊँ, मैं आड़े नौकरी लाग रही सूं। नौकरी ना लाग रही ना, घर तै ल्या रही है, उनमें तै दे दे, राजी राजी दे दे। मेरे धोरे कोन्या एक भी रपिया, ठीक सै? अच्छा, इसका मतलब काल आली मारना भूल गई भी तो तू। तेरी दे फिर मसाला मांग रही करा। के करेगा? हाँ? शर्म आओ थोड़ी घणी। देही मसाला मांगे सै, देही मसाला तेरी मांगे सै, खा ले। बाबू, 500 रुपये मांगू था, वो टिंगणा का ब्याह था, उनका जाणा था मन्ने जनेत में। ओहो, जो गांव ना जांदा हो ना, उनका तो यो बरात में जागा, हैं? इधर क्या मैं जाग रखे, दारू पी के पड़े ना गाळां में, के जीणा है भाई उनका, के तेरा जीणा सै? ओहो बाबू, मेल मुलाजे में तो न्यूंदा दिया करे, और उसका ना जाओ तो वा बात बता तू, बुरा नहीं लागेगा अगला ने? क्यां का मेल मुलाजा, हैं? जिनकी आंखें कोनी उघड़ती नशे में। हाँ भाई, हलवाई की दुकान पर लगाया था, हैं? 800 रुपये दे, थोड़े कोनी एक दिन के, ये कोई दिन काम चलेगा? सावे सही तो इतना पत्था बंद हो जाएगा, फिर घर ना पड़्या रहिए। बाबू, वो लाडुआं में ला दे दे, वो पिचर पिचर करे जा दे, हाथ बुरा हाल गलगला लाग गया था मन्ने, मन्ने नहीं मजा आया एक दिन लगा भी। सान चूरमा खा गया, घी का जमा गच है, वो जमा नरम था, वो तू गट्टा गट्टा खा गया भाई, तो नू ना कही भाई, मैं कोनी खाऊं। बाबू, वो तो मेरी माँ ने बना रखा था। माँ ने बना रखा था, मारे बकवास खामखा। दिहाड़ी बचाणा कोनी, आड़े बहू पे पैसे मांगे सै, शर्म आणी चाहिए, हाथी बरगी देही रही, हैं? दिहाड़ी भी कर लूंगा, तन्ने तो ये बात आ रहा, ना देणे हो तो नाट जा। बंग लाग रहा साड़े, पैसे दे दूं तन्ने काढ़ काढ़ के, ना देणे हो तो। इस ढाल की औलाद ना हो तो ठीक था। मेरा तो समझ में नहीं बात आ रही, अब के चाल रहा और के हो करेगा। के ना रही तेरी समझ में? छोड़ आया। छोड़ आया और के करूं? लाग रे बेइज्जती करवाण। कड़े गा ओ तेरा लोरा? ऊपर है। बुला उसती। मार दे रुक्का। अरे संजय, ओ संजय। हाँ। आ जा। हाँ। कती ए शर्म नहीं इसका तो। क्या हो गया? क्या हो गया? क्या न्यू बेइज्जती करवा रहे हैं बाहर के माणसां धोरे? इब भी हमने बूझा है, अब के हो गया? मैं तन्ने बेरा तो है सारी बात का। इब बता दे मेरे बाबू तै, दे दे इसका जवाब। बेरा तो तेरे बाबू ने भी है, जिब इसने साची बात बता दी थी, हैं, के नाम था उसका, रेखा, अक मैं उस गेल्या ब्याह करूंगा, हैं, जिब तो तू बन गया, अक ना मेरी तो नाक कट जाएगी। इब मैं के कर सकूं हूँ, मना ले अपने सपूत ने। इसती तो अपनी पसंद दिखगी, हमने भी किते मुंह दिखाण जोगे छोड़ेगा कि ना छोड़े। इसने जिब सारी बात बता दी थी, अर जब ब्याह करके ले आता तो फेर के करते थम? वो तो होली जाली, इब भी क्यों नाटै यू फूफा? एक बात बता, न्यू नाटू हूँ अर क्यों होली जाली? जब मन्नै थारे तै न्यू कही थी अक मैं उस छोरी तै प्यार करूँ और ब्याह करूँगा तो उससे तै करूँगा, उसके अलावा धरती पे मैं किसे तै ब्याह नहीं करूँ। फिर क्यों घर में बाड़ै है किसे नै, क्यों नमकीन बिस्कुटां का भी खर्चा करवावै है, बाड़ के बाहर तै नाट जा कर, अक वो म्हारा छोरा कोनी ब्याह करवावै। अरे जा को गेल लेके ना आ जाओ, तेरा फूफा लेके आ रहा था, बता तू मन्नै को बा कोनी लेंदा मैं। मन्नै क्या मतलब फूफा चाहिए है, क्या म्हारी यारी सनाई चाहिए है, जब मन्नै नाट दी बा, मैं नहीं करूँ ब्याह, माँ समझा ले मेरे बाबू ने, लठ नहीं देगा मेरे। बेटा न्यू बता दे, उसने भी तो ब्याह करवा लिया, हैं? तो तू है क्यां तै उसकी मरज में बैठा कुआरा? मैं तो न्यू बैठा रहूंगा, सीधी बात। बता या कोई बात हुई? मानण का कोई नहीं, अरे ढकणी में चून घाल ल्यां, जा वा नाटगी तो। बाबू, मानूं तम मेरे माँ बाप हो और तमने मेरी चिंता है, पर मैं अपनी जिंदगी के फैसले अपने आप ले सकूं। बस सीधी सी बात सै या। तो हम कुछ नहीं बेटा तेरे? हाँ, तम सो, तू माँ है मेरी, यो बाप सै। फिर मानता अरे फिर माँ बाप की तू मानता तो कोनी। हाँ, ये ब्याह वाली बात ना छोड़ के सारी मान लूंगा। बताओ क्या करना है? भाई, हमने तो तेरा ब्याह ही करना है, या बात मान ले। अरे ब्याह मैं एक तलाक तो नहीं करवाऊं, बस सीधी बात। ले, सुन ले स्याणाई। छोरे, जब टाइम लिकड़ गया ना, ढकणी में चून घाल ले हांडेगा, के पट्ठ्यां बाए हांडे तू। क्यों बाबू, गैर चालू हूँ मैं? घर तै बाहर गेर के आऊँ हूँ, अपना काम जाऊँ, को नशा करता नहीं, पता करता नहीं, दारू पींदा नहीं, बीड़ी तई का मेरे में बैल नहीं है, फिर भी थारे तै सुहान कोनी हो रही। अरे यो मेरा आखिरी फैसला है, मैं ब्याह नहीं करूँ तो नहीं करूँ। माँ अच्छी ढाला समझा दे मेरे बाबू ने। या तो कोई बात ना होई भाई तेरी, जिब मन्नै कही थी, मखा उनके घर क्यां तै मिल ले, हैं, अर बतला लेंगे, हो सके के बेरा दे देंदे वहाँ आड़े, हैं, म्हारे कुण से कई औलाद थी, एक औलाद सै, अर जै यू ए नी ब्याह गा, तो दीवा का दीवा क्यूकर लागेगा? के करेंगे हम आड़े, भीत कै खाड़ मारेंगे दोनों एकले। अरे फिर इसका ईब करवा देंगे, जै यू मान जा तो। फिर मानता है तो कोनी बात तो या, और ईब अपना करवा लेगा, भले ईब मान जा तो, हैं? भला सिरे सिर पीटिए अर खुड़का किंग गो। एक तो ये पड़ोसी भांजी इतनी मारे हैं, हैं? किसी ने आण कोनी देंदे, वो तो न्यू है जानकार था तेरा जीजा, ज्यां तै लेके आ घर में आ गया। गांव में 20 छोरे कुआरे हांडे हैं और झोली फैलाए हांडे हैं, म्हारे का करवा दो, म्हारे का करवा दो। पर इसका बेरा नी कद आँख खुलेंगी छोरे की। खुल जाएंगी, ठोकर लग गया पाछे किसकी ना खुली। मेरा तो 24 घंटे टेंशन में दिमाग रहे है कती। रेखा, मंजू। राम राम जीजी। राम राम। कड़ै जाए? घर में गई थी। गोबर कूड़े का करके आई हाँ। ठीक सै, आज घर कानी चलो? हाँ, जाओ तो घर कानी ए थे। एक बात बता रेखा, सारे नु मुरझाई मुरझाई क्यां तै होई रहा करे, हैं? और काकी के स्वभाव का तो देख तने बेरा ही है, और सब ने बेरा अड़ोस पड़ोस में। समझा ली भाभी, पर या भी ना मानती। इब के करे, इसका मन पे भी बेचारी पे बहुत बुरी बीत रही है। बेबे बोले बिना ना रहती तेरी माँ, तो काले के लत्ते देखण आ रहे थे ना, जब मैं भी जा रही थी, हैं, उड़े भी लाग रही थी ना, बोली पे बोली मारण। कोई गरीब घर ते भी हो जाया करे, पर नू नहीं उसने बास्या करते। भाभी समझा तो भतेरी ली, पर मेरी माँ तो आदत तै मजबूर हो रही है। इब तू नू बता, तू ड्यूटी पे जावे पर्स टांग के, मेरा के जी ना करता होगा, मैं के पढ़ ना रही, हैं? तो फिर बोली बेबे, याए बात तो मैं तने कहूँ हूँ, तू पढ़ रही है, अपनी पढ़ाई ने पूरी क्यों ना करती आगे, अपने पायां पे खड़ी हो जाएगी, किसे की मोहताज रहने की जरूरत कोनी, क्यों किसे की सुननी पड़ेगी? जब लुगाई रुपये कमाने लग जाए ना, तो बड़े बड़े के मुंह बंद हो जाए हैं। तो कौन है, कौन पढ़ाओगा, कौन मेरी पढ़ाई पूरी करवाओगा? सही कहण लाग रही हूँ तो भाभी। तेरे धणी ने कह बेबे। मेरा धणी सै किसे काम का, बता। तेरा भाई पढ़ा देगा मन्ने? मंजू, तू समझाया कर, देख इतनी पीणी भी अच्छी बात कोनी होती। वो 24 घंटे नशे में धुत होया रहे। भाभी, तन्ने के लागा हमने समझाया ना होगा? मैं तो भतेरी कहे जाऊँ, पर भीत कै लागे तो उसकै लागे। इब इसकी वो ही नहीं समझेगा तो कौन समझेगा? तेरी माँ है वा बास के न रखे ना, तेरा भाई सै वो 24 घंटे मूत पिए पड़्या रहवे है। अच्छी बात तो कोनी, गरीब की बेटी ने सतान लाग रे। रीना, सबकी किस्मत तेरे जैसी ना है बेबे। तने सासू भी अच्छी मिल रही है, आदमी भी अच्छा मिल रहा, तो मेरी किस्मत में कोन्या सुख। सही बात कह बेबे, मेरी सासू बरगी तो सासू नहीं होण की। तड़के आप रोटी पानी घाल के न भेजे है ना, अक जा बेटी नहा धो ले, बस उठ के न रोटी खाण की होगी, पैक करण की होगी, पट दे ही परस में घाल देवेगी। माता, मेरी माँ तड़के उठते ही गाल बकण लाग जा, सांझे हो जा है। गाल गाल क्यों बेबे, सारी हाण न्यू कोसे जा है, के ल्याई है तू, फलाणा का बहू इतना ल्याई, धिंगाड़ा का बहू इतना ल्याई। साची बताऊं रीना, मेरी तो इस घर में बस मेरी नणदे है और कोई ना सुनता मेरी। तो मंजू, तू ही किमे कर दे, तेरी भाभी आगे पढ़ पावै, अपणे पायां पर खड़ी हो जा, तू ही किमे तरकीब सोच ले। या कड़े तै कर दे बेबे, पढ़ाई पर तो खर्चा लागै, खर्चा लगाण का ना तो म्हारे घरक्यां का ब्योंत अर ना ये लगावैं। तो या तो फिर पूरी जिंदगी की न्यू ए दुर्गति होगी तेरी। तेरी सासू तो पूरी कलिहारी है, या तो ना बसण देवै न्यू। तो के करां, जुकर चाल रहा है, चालैगा न्यू ए गाड्डा। तो न्यू कितने दिन चलाओगी रेखा? अपणे हक खातर बोलणा भी आणा चाहिए। न्यू चुपचाप बर्दाश्त करे जागी तू? तड़कै लिकड़ के गई थी, जमा दोफारा टपा दिया, कड़ै जा रही थी? किमे काम में जा रही थी, किमे दाणे मांगण तो जा नहीं रही थी अक सारा गाम में दाणे मांग के ल्याई हूँ। के काम हो गया भाई सा? पाँच छह घर बूझ के आई हूँ, काम करवा लेंगे। क्या काम करवा लेंगे? या करया करेगी नेठां, 2000 रुपये दे सैं एक घर के। ठाली बैठी के करेगी? सारा दिन आड़ै गिट्टे का गिट्टे भिड़ांती हांडै है। अरे मैं पंचायती आदमी, गाम में फैसले करूँ सूं, लोग के कहेंगे, खिन्नू के छोरे की बहू 2-2 हजार रुपया भांडे मांजै सै घरां में। जमाना बहुत खराब सै, देख ले, इज्जत बचा लियो अपणी, इज्जत बचा है तो। घणी इज्जत बेइज्जती की चिंता ना करै, समझ गया? ना तो यो छोरा किसे दीन का अर ना या बहू किसे दीन की, दोनों है ना नाज का खर्च सै। ये खर्चा पाणी तो देख करणा पड़ेगा। के बात हो रही है माँ? तो अर किसे का काम करया होगी ना, तो गात माड़ा कोनी होवै, इसी रहवैगी। कौन काम? के रहेगी बता? ए न्यू कह सै जो तेरी भाभी नै उड़ै न्यू कह बर्तन भांडे झाड़ू पोछा कर आओगी, 2-2 हजार रुपया में कोई बात हुई कोई? आय माँ, यो के काम टोया तन्नै? के कराऊंगी? किसके के करया होगी? खाण नै क्या दो रही है? ना के कहण लाग रही माँ तू? न्यू कहूँ, चार पांच घरां में काम करके आणा है। तन्नै शर्म नहीं आती ये बात कहती होए? ना। मैं तो ना जाऊं। क्यां तै ना जागी? ना, तेरा जी करे तो तू करे, ये मेरा तो बस का कोनी झाड़ू पोछा करणा। क्यां तै? तेरे बाप नै घर ठोक रख्या है, हैं? अक काढी जागी, खाई जागी, महीने का राशन पहुंचाया करै वो। बात करै है, नांगी बुच्ची सब तै ऊंची। माँ किसी बात करण लाग रही है, काम करण नै कती नहीं नाटती। मन्नै सिलाई सिखा दे, पार्लर का कोर्स करवा दे, ना तो मेरी पढ़ाई जारी करवा दे, पढ़ लूंगी। रोटियां के लाले हो रहे हैं, पढ़ाई लिखाई नै छोड़ दे अर काम की बात पै आ जा। तड़कै 8 बजे लिकड़ लिए, सारा घर का सड़ दिन निमटा कै नै, समझ गई? अर तड़कै मैं छोड़ आऊंगी जाकै नै, दिखा भी आऊंगी तन्नै कुण कुण से घरां जाणा है। क्यों छोड़ आओ जी, मैं नाटै सै, पता के या तो तड़कै क्या, तू चुप हो जा। चुप हो जा। या तो तड़कै रेल में बैठेगी, बैठा दूंगी। तो माँ, यो काम करवा ना दे। बस, मन्नै दे है शोभा। अरे थारे घर के वो झाड़ू पोछा करती? हाँ, क्यों? म्हारे बहू, ससा ना म्हारी बहू, हैं? देख, कौन जाणा है बेटी, ना जाइए। अच्छा। पंचायत में जाके आऊं मत। अच्छा, अच्छा के, अच्छा। चल, खेल ले। हाँ। घणा ना बोल्या कर। दो भैंस बांध लियो, दूध बेच दियो। अच्छा, जा। जा। पंचायत में आए तू। कर क्या होगी फैसले? बाबू, तेरे पर भी नहीं डट्या जांदा, रुक। तू जाएगी। जाएगी, फालतू बोल रहा है। घर की बातां में बीच में नहीं। छह में कोई हमके बैठे सो, बात। हाँ। पंचायत में बन जा सै। ओहो। माँ, क्यों दिमाग भेड़ की लात गोडे तै तळे तळे। चुप हो जा, ना दिमाग खराब करे, मैं समझा दूंगी, करया करेगी, बता। तो के बिगड़ा है? ये देही नै कुत्ते भी ना खा। फिर माँ, इस बात नै तू राजी राजी भी कह सकै है। राजी कई बार ना, मन तो, मेरा तो उफान देश है। एक तो तू चिल्ला के कहवै है, छो में कहवै है, तरारे में बोलेगी तो मैं मानना ही कोन्या, मैं समझाऊंगी उसने। जा, समझाणा कोन्या रे, भेज दिए। तलक्कण आली करेगी काम, बेरा ना पट्टेगा। दो पीसे तो घर आवैंगे, पांच घर भी करेगी तो 2000 के हिसाब तै 10,000 हो गए महीने के। भाभी, क्यों दुखी हो रही है? तो मंजू, मेरे तै ना हो झाड़ू पोछा, मैं ना करूं। बुराई क्या है घर तै बाहर लिकड़न में? मतलब, तू भी न्यू चाहवै है, इब लोगां के घरां में जा जा के मैं झाड़ू पोछा करके आऊं? भाभी, मैं न्यू ना चाहती, मैं न्यू चाहूँ कि तेरे हर सपने पूरे होवें। अर जब तू इस काम नै हाँ नहीं भरेगी, तो सपने क्यूकर पूरे होवेंगे? तू के कहणा चाहवै है? साफ साफ क्यों ना कहती? देख भाभी, जब माँ आगे पढ़ाई का जिक्रा करेगी, तो माँ कती भी बाहर ना लिकड़न दे। अर इब इस बहाने तो तू घर तै बाहर भी लिकड़ जाओगी अर अपनी पढ़ाई भी पूरी कर लेगी। और जो फिर उस तै जो रपिये आवैंगे, वे मैं कड़े तै ल्या के दूंगी? तू उनकी चिंता ना करे, इतनी तो माँ मेरी बातां में आवे है और खर्चा पाणी देवे है माँ मेरे ती, वो महीने के पैसे मैं दे दिया करूंगी। और पढ़ाई का खर्चा? पढ़ाई का खर्चा भी उठेगा भाभी, तू हाँ तो भर ले एक बारी। जै तन्ने किमे सोचा है, तो सही ए सोचा होगा। ठीक है। मन्ने ठीक सोचा भाभी। देख, सारी हाण न्यू दुखी दुखी मेरे पे ना देखी जांदी। अर इब जो माँ कहण लाग रही है ना, बस तू उस काम की हाँ भर ले, इस बहाने तो तू घर तै बाहर भी लिकड़ आओगी। ठीक सै, ज्यूकर तू कहेगी, मैं न्यू ए कर लूँगी। मन्ने तेरे ऊपर पूरा भरोसा है, तू कुछ भी गलत ना करे। हाँ भाभी, कह दिए माँ तै, अर मैं भी कह दूँगी कि भाभी मान गई। अर अपनी पढ़ाई पूरी कर, अपने सपन्यां कै उड़ान लगा भाभी। देखिए, एक दिन तू सरकारी नौकरी लाग जावेगी फिर। हाँ, मैं पूरी मेहनत करूँगी मंजू। हाँ भाभी, आ जा इब नीचे, रो मत ना। चल, चाय बना के प्याऊंगी मेरी भाभी ने। रेखा, अरे सुन तो। अरे कोए बात थोड़ी ना यार, बात तो सुन ए सके है। मेरे पीछे पीछे हांडण की जरूरत ना संजय, कई दिन हो गए मन्ने देखती नै। यार और किसके पीछे हांडूंगा, न्यू बता। जीवन में दोबारा मौका मिला है यार मन्ने तेरे दर्शन करण का, तेरे तै बात करण का। अर इब तू न्यू कहण लाग रही यार। देख, मैं ना आंदा तेरी जिंदगी के बीच में अर तेरे बीच में, पर कम से कम मेरी बात तो सुन सके है। मैं तेरी कोई बात नहीं सुनना चाहती। अर मेरा हो रहा है ब्याह, मेरा घर बस रहा है। रेखा, मन्ने अच्छी ढाला बेरा है अक तेरा ब्याह हो रहा है, पर यार तू उन दिनां ने भूल गई के? तू पहले तो न्यू कहा करती अक संजय, तेरे ते न्यारा मन्ने कुछ भी अच्छा कोनी लगता। जब तक तेरे ते बात नहीं हो जाती, मन्ने रोटी अच्छी ना लागे। अर इब तन्ने मैं इतना दुश्मन लागण लग गया। वो मेरा पास्ट था, अब बीत गया। इब मैं उन सब चीज़ां ने याद ना करना चाहती। हाँ, तू तो याद ना करनी चाहती, लेकिन मैं आज भी उड़े खड़ा हूँ, जड़े तू छोड़ के गई थी। अरे तन्ने मेरे पे जमा भी तरस ना आता के? देख, इस बारे में बात ना करे तो ठीक है, और आगे तै ध्यान रखिए इस चीज़ का। मेरे तै बात करने की कोशिश भी मत करिए। ना रेखा, मैं बात करने की कोशिश भी करूँगा और पूरा सच जानने की कोशिश भी करूँगा। तू न्यू बता दे, हो के रहा है तेरे? तू वा रेखा ना है जो मेरे ते प्यार करया करती। अरे के तन्ने अपना हाल बना लिया। देख, आज मैं तेरे ते बता ही दूँ हूँ, ताकि तू आज के बाद यो सवाल ना करे मेरे ते। सच सुनना चाहो है ना? हाँ। तो सुन। बहुत बढ़िया, तू इसे आदमी के लिए अपना जीवन काटण लाग रही है जिसने तेरी बिल्कुल भी कदर कोन्या। अरे मैं तेरा इब भी साथ देने तैयार हूँ। नहीं, इब टाइम घणा लिकड़ गया। अर मेरे माँ बाबू ने जिसकी गेल मेरा ब्याह कर रखा है ना, मैं अपनी पूरी जिंदगी उड़े काटूंगी। पुराने टाइम ने भूल जा, तेरे ती भी या ए बात कहूँ हूँ। रेखा, मन्ने बेरा तू जिद्दी है, अर जिद में तन्ने यो फैसला लिया है। पहले तन्ने अपने माँ बाप की जिद पूरी करी, अर इब अपनी। कोई बात कोनी संजय, देख, जो मेरे जीवन में चाल रहा है, जो मेरी गेल्या बन रही है, मैंने सब कुछ बता दिया तेरे ते। अर इब तेरे ते हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ। के रिक्वेस्ट करे है? अरे तू सड़ के मर जाएगी उड़े। कोई बात कोनी, मेरी किस्मत में लिख रखा है, जो भगवान ने मेरी किस्मत में लिख दिया, मन्ने वो भोगना पड़ेगा। अर तू इब इस चक्कर में ना पड़े, वो भी तू कितना स्मार्ट है, लायक छोरा है। बस कर यार मेरी तारीफ करनी। यार किस्मत तो आपां ने भी बनाने की सोची थी, अपना ब्याह होगा, बालक होंगे, मेरे के के सपने देखे थे, तन्ने पहले भी तोड़े, अर आज जिंदगी दोबारा मौका देने लाग रही है, तू आज भी ठुकरान लाग रही है, मन्ने भी अर मेरे प्यार ने भी। वो बीत्या होड़ा टाइम है संजय, उसके बारे में सोचण तै कोई फायदा कोना है, खाली तकलीफ मिलेगी तन्ने। तकलीफ तो मेरे होई है रेखा, और घणी होई है जब तन्ने ये बात बताई। अगर तू उस गेल्या खुश भी होती ना, तो तन्ने खुश देख के मैं खुश रह लेता, पर इब ना रह सकता। देख, मैं तेरे ती घणी सी सफाई ना देना चाहती। खा लिए इसने तो खून। मंजू। भाभी, तेरे ती कितनी बार कही थी, इन टूमां ने तू अपने घरां धर आ। देख, ले गया ना, गुठी भी ले गया, मंगलसूत्र भी काढ के ने, ना तन्ने अलमारी के ताला लाया। कोई बात कोना मंजू, वो तो मेरी किस्मत है, ले गया तो ले गया। पर मैं तेरे ते एक बात और बताऊं। के बात होगी? क्यों दुखी हो रही है आज? मैं कॉलेज में कोन जाऊं। ये के बात कहण लाग रही है? पागल है के तू? अरे तो घर में भी सब कुछ ठीक चाल रहा है, किसे ने कोई शक कोन्या। मंजू, घर में सब कुछ ठीक चाल रहा है, पर बाहर सब कुछ ठीक कोनी। इसी क्या बात होगी भाभी? मंजू, उसे कॉलेज में जिसतै मैं ब्याह तै पहला प्यार करा करती, वो छोरा पढ़े है। अच्छा। और वो ही बार बार मेरे तै बात करने की कोशिश करे है। वो मेरे तै न्यू कहवे है, रेखा, तू इतने बुरे हालात में है, मैं तन्ने आज भी अपनाण ती तैयार हूँ। अर मंजू, मेरे पे बर्दाश्त ना होता, मैं उसके स्यामी ना तो पढ़ाई कर सकती अर ना मेरे पे जिया जावे। तो भाभी रोण क्यों लाग रही है? मेरा अपना पास्ट याद आवे मंजू। मेरी बात तो सुन, किस्मत तन्ने दोबारा मौका देण लाग रही है और तू उसे के ठोकर मारे है। पागल है के तू? बढ़िया है, उसकी गेल्या रहोगी तो हमेशा खुश रहोगी, तन्ने कदे भी रोणा ना पड़े। मतलब मंजू, तू न्यू कहण लाग रही है अक मैं उस छोरे ने अपना लूं? हाँ भाभी, यो ही तो समझाणा चाहूँ हूँ मैं कि तू भाई ने तलाक दे दे और उस छोरे गेल्या अपनी नई जिंदगी की शुरुआत कर ले। वो छोरा जब तन्ने इतना प्यार करे है तो वो तन्ने कदे भी दुखी नहीं होने देगा। मंजू, उल्टी बात ना करया करे, ब्याह तो एक कब होया करे, अर मेरा हो लिया, कोई बात कोनी, सुख तो। मेरी बात तो सुन, मैं उल्टी बात ना कर रही। अर के ब्याह है यो? कौन से रिश्ते निभा रहे हैं? को माँ अपना सासू वाला फर्ज निभा रही हो, को भाई अपना पति होने का फर्ज निभा रहा हो। ना भाभी ना, और मैं कहने लग रही हूँ ना, तलाक दे दे भाई तै। क्यूकर तलाक ले लूं? के कह के तलाक ले लूं? अर ये मेरे ते तलाक दे देंगे? वो तू मेरे पे छोड़ दे, मैं तलाक के कागज बनवा दूँ और मैं खुद साइन करवा लूँगी भाई पे। तू चिंता ना करे, हमेशा खुश रहोगी मेरी भाभी। बहुत बढ़िया बात सै या तो। मंजू, कुछ गलत तो नहीं है? कुछ गलत ना है, शायद तेरी किस्मत में न्यूए लिख्या हो। तो मैं उसते फोन करके कह दूँ? हाँ, कह दे भाभी, कह दे। और दे दे या खुशखबरी कि तावला तैयारी कर लेगा और तलाक के कागजां की तैयारी मैं करूँगी। मंजू, सासरे में चाहे किमे अच्छा मिला हो, चाहे ना मिला हो, पर नणंद बाण कैसी मिल गई। मैं समझूँ भाभी सब कुछ। पागल। मैं उसको जरूर फोन करूँ। हाँ। सुधर जाओगी मेरी भाभी की भी जिंदगी, मेरा भी न्यू हो जाएगा कि इस जिंदगी में आके कुछ तो मैंने अच्छा काम करया है। बारा माँ। के बात? अरे मन्ने एक बात का जवाब दे, तू बैठ आड़े। के बात होगी, न्यू तो बता। देख, मन्ने एक बात का जवाब दे दे बस। बोल बेटा। अगर किस्मत मन्ने दोबारा मौका दे खुश होने का, तो मन्ने होना चाहिए? क्यों नहीं होना चाहिए? मेरे बेटा की जिसमें खुशी है ना, उसे में म्हारी खुशी है। बेटा, हम आज हाँ, काल ना है, और खुशी भी आज है, के बेरा आगे आवे अक ना आवे ऐसा मौका। माँ, तन्ने अच्छी ढाला बेरा है अक मन्ने एक इंसान में भगवान देख्या था, अर भगवान ने वो इंसान मेरे ते दूर कर दिया, अर ईब भगवान उस इंसान ने मेरी जिंदगी में दोबारा भेजणा चाहवे है, तो माँ, मैं अपना लूँ ना उसने? तू रेखा की बात कर रहा ना बेटा, उसका तो ब्याह हो गया, उसने तो क्यूकर ल्या सके संजय? उसकी चिंता तू ना करे माँ, क्योंकि वा उस घर में खुश कोनी। मन्ने मिली थी वा और बात हुई थी मेरी। दारू पीवे है उसका घर आला, अर बहुत दुखी रखा है उसने। और मेरे जिंदा रहते रहते उसने कोई दुखी करे, या बात मेरे बर्दाश्त कोनी माँ। संजय, न्यू घुट घुट का मरता तो मैं भी नहीं देख सकती, मैंने जाम राख्या। पर बेटा, मैं नहीं चाहती अक उसके कारण म्हारे घर में पुलिस आके खड़ी हो, हमने कोर्ट कचेड़ी के मुंह देखने पड़े बेटा। माँ, इस बात की तू कती चिंता ना करे, और जो भी कुछ करेंगे, बड़े तरीके से करेंगे। देखियो स्याणा, संजय न्यू कहे, वा छोरी थी के रेखा, न्यू कहे, वा दुखी रहवे है और वा मेरे गेल आणा चाहवे है। ये बताओ, इन्हें ल्याणी चाहिए के? ठीक सै, बालकां की खुशी में म्हारी खुशी है। देख लिया संजय, आज हम तेरे गेल हैं बेटा। या बात अगर उस दिन कह देते ना बाबूजी आप, तो ना तो मन्ने इतना दुखी होना पड़ता, अर ना वा दुखी रहती। जै बेटा, तेरा बाबू उसे दिन हाँ भर ले, तो वा बेचारी इतने दुख क्यूकर देखे? ये तो उसने देखने कर्म में लिख राखे थे उसके। ना काली मानै बेटा, मैं राजी हूँ, कर ले तू ब्याह। ईब तो तू कहवै है कि मैं राजी हूँ, अर काल नै जब पुलिस केस बन गया अर बारणे आगे पुलिस आ गई, कदे फेर कहवै अक मैं पंचायती माणस हूँ अर मेरी नाक कट गई। ईब दाऊं सोच के बता दिए छोरे नै। कोई बात नहीं, पुलिस नै कोर्ट कचहरी में आप निबेड़ूंगा, थमने कोई सोच नहीं। कुछ ना है बाबू, इसी भाई, अरे, खड़ा हो, उठ। तो क्या हाल बना रखा है? भाई, खड़ा हो, खड़ा हो, उठ तो, खड़ा हो। क्यों रे, सोण दे। नींद खराब करण लाग रही। हाँ, नींद घरां ले चलूंगी, घरां सो जिए। हाँ, मैं बेड पे पड़्या हूँ अपना। हाँ, बेड पे लोट्या है, मैं न्यू कहूँ थी भाई, इस पे दस्तक कर दे, फिर सो जिए तू। के, पीसे देवेगी? हाँ, इस पे है ना, मन्ने सिलाई सीखण जाणा है, और सिलाई सेंटर आली ने साइन मांग रखे हैं। खड़ा हो, एक बार साइन कर दे इस पे। साइन तो कर दूंगा, पहले 500 रुपये दे। पीसे मैं वहां पे लिया के दे जाऊंगी, ले पकड़, साइन कर दे। ले। पक्का ना? हाँ, पक्का कती। देख लिए। कहन लाग रही ना, करिए। प्यारा भाई है, तेरे बिना मन्ने किसका सहारा है? इब्बे दे ये लागन। हाँ, इब्बे देऊंगी लिया के। चल खड़ा हो भी, घरां देऊंगी पीसे तने। चल मेरे गेल घरां चल। घरां तो हूँ। हाँ, चल फिर उठ तो ले, माँ धोरे ले चलूंगी, उड़े तो दुआऊंगी तने पीसे। माँ कोन्या, बाबू मारेगा उड़े तो। खड़े हो ले। तू जा ठा के। सोण दे मन्ने, नींद खराब करण लाग रही। सो जा, इब चाहे सारी उम्र खातर सो जाइए, मेरा काम हो ही गया। कित चाली बैग ठा कै नै? म्हारे घरां जाऊं। हैं? म्हारे घरां। सच्ची है? हे भगवान, जा। रांद कट्टेगी, टंटा मेटेगा। और हाँ, एक काम तो करिए, जे इस घर तै बाहर पां धर दिया ना तन्ने, तो दोबारा उल्ट आण की ना सोचिए। ना माँ, कोनी आवे इसी नौबत, अक मन्ने उल्ट आणा पड़े। जे आणा भी पड़ जा, तो तेरे बाप ने न्यू जरूर कह दिए, अक इब इतना दे देगा, अक जानते मेरी सासू का मुंह बंद कर दूंगी। बस, हमने और कुछ नहीं चाहिए। जा, क्यों वार करे? ये भी यार रील चढ़ रही है, क्यों छोरा घर उजाड़े सै? शर्म आवे सै। ए बेटी, किते ना जाइए। क्यां तै? के उजड़ गया छोरे का घर? तो बसा और गा, अपने ना और किते ब्याह ल्यूंगी। ओ तेरी का, इतनी घटिया सोच रहा है, हैं? इसमें क्या कमी है? घर की लक्ष्मी से अभी। अरे जाना। बाबू, हो जाएगा मेरी माँ का सपना पूरा। क्यों? के हो रहा माँ? के हो रहा बाबू? के? तेरे तो आँख खुला कोन्या भाई, घर में के चाल रहा, के कोन चाल रहा, हैं? या बैग ठा के जा सा है? कित जा है? दिखै ना थप्पड़। पलड़ी मार भूल गई, सीधी भीतर हो ले। तू हाथ ला दे मेरे, जब मैं तेरी लुगाई थी, इब तू मेरा कुछ नहीं लागता। क्यां तै? तेरा मेरा तलाक हो लिया। तलाक? मन्ने कद दे दिया तलाक तेरे तै? जाए तो कहा कर दी भाई, नशा इतना करना चाहिए जितना होश हो जाए आदमी ने। इब देख, यो नशा आज तन्ने ले डूब्या, तन्ने तलाक के कागजां पे साइन कर दिए और तन्ने बेरा भी ना पटा। ये देख, हैं? तेरे रेखा के फोटो भी लाग रहे थे, पर तन्ने तो एक बार देख्या भी कोनी, अक बेबे क्यां पे साइन करवाण लाग रही है। और नू सोचता हो अक इन्ने मैं लेके पाड़ दूंगा, तो भाई, या तो फोटोकॉपी है, ओरिजिनल तो कोर्ट में पहुंच लिए। पढ़ ले इन्ने। और जिसकी गेल्या मन्ने ब्याह करना है ना। के करया तन्ने? मन्ने बहुत सही करया है माँ, जो मन्ने बहुत पहले कर देना चाहिए था। तू छोरी है हमारी, हैं? क्यां तै? ना माँ, मन्ने थारे जिसे माणसां की छोरी बनना भी कोन्या। अच्छा। ठीक है बेटी, गलत कोन कहंदी। अर मैं तन्ने तो एक बार भी न्यू ना सोची कि तेरे घर में भी एक बेटी है। न्यू बता, तू कितना क धन दे देगी अपनी बेटी ने? तड़के या एक कहानी जो तू मेरी भाभी गेल खेल रही है, तेरी बेटी गेल बनन लागी तै। फेर बता मन्ने, कौन से कुएं में पड़ेगी तू जाके ने? अरे भाभी, इनकी गेल्या क्यों माथा मारन लाग रही है? आज तक ना समझ में आई इनके। जा, वो बारणे बाट देखण लाग रहा। ठीक है मंजू, ध्यान रखिए अपना। कौन बाट देखा है? जिस गेल्या या ब्याह करेगी। अरे, ब्याह? डांट ले उस बहू ने कई बार। ब्याह क्यों करेगी? क्यों कर लिया बाबू? इन्ने नाश कर दिया रे यो। यो नाश बेटा तन्ने करया, इसने कोनी करया। हैं? आज रोऊं था मैं। कित जागी? ये तो सिड़क होगी, होगी तेरे भी। न्यू न्यू ब्याह थोड़ी ना कर सके है। कर क्यों ना सकती माँ? तो तन्ने तंग इतनी कर रखी थी। ए! ये पैसा भागने की है, कितनी बोलिया? ये तो होगी, होगी सिड़क है। हाँ? ये के देखा भाई? देखा का टाइम था जी, तो तन्ने आँख कोन खुली तेरी। कौन रहा तेरे बेवड़े का? कोई कौन रहा है? अरे कुएं तो अपना बल सराओ घर ने, बल का सुथरा बतलाव है। चूल्हा आगे सौ चीज की जरूरत पड़्या कर, ल्या के देवे। ध्यान में कोन्या, किसके साथ चल रहा है घर? इब पी लेगा दारू। जी इब पी ले, फीका छोरी। जी लेगा दारू के सहारे। 70 काम लगवाया भाई, यो कर ले, इसमें ना कर, इसमें कर ले, यो कर ले, यो कर ले। क्या हाथ करना है? ऊपर तो पड़ा पैसे। एक इस रांड ने पैच लगा रखी थी। धन आली बहू चाहिए, के ल्याई सै तू? उनके सोपे आ रहे सै, म्हारे पीढ़ा भी कोनी आ रहा। दारू पीने कोई कोन डटे। अरे वा इतने दिन काट के, वा घणी सै। किसे की गलती कोना, सारी गलती मेरी है। धन का लोभ, बेटा गलत राह पर चल रहा है, वो नहीं समझाया। लालच इतना भी ना करना चाहिए ना, अक आदमी अपनी हद भूल ज्या। टोटा नफा करम का होया करे अर अपनी नहुआं की कमाई तै पूरे पट्या करे। हम के करां हां, बिराणी जाई के भरोसे, वो ल्याओगी, यो ल्याओगी, न्यू करेगी, वो करेगी। क्यों? थारे में इतनी हिम्मत कोन्या के तम उनकी बाट देखो? अर अगली ने अपनी बेटी दे दी और के उसका जी लोगे? 17-18 साल तई वो पाले है, बड्डी करे है, ब्याहवे है, थ्यावे है, कितना का रुपया खराब होता होगा, उसका तो अंदाजा कदे ना लेते तम। और रही खई, मेरे बरगी जो माँ हो जा है ना, वो अपने बेट्यां ने इसी शिक्षा दिया करे। अपने बाळकां ने अच्छे संस्कार दो, चाहे बेटी हो और चाहे बेटा हो। ना तो बेटी सिर पर बैठानी चाहिए और ना बेटे सिर पर बैठाने चाहिए। हाँ, ये भी सब न्यू कह दोगे, ये भी या शिक्षा देने वाली होगी, पहला तो इसे करतब कर दिए। नाटक में और ऊं में बहुत फर्क हो है। मैं तो सिर्फ न्यू कहूँ हूँ, अपने घरां ने सुलझा लियो, समझा दियो, और सब इस कहानी ने देख के जिसने थोड़ा बहुत भी सीखा हो, अपने घरां ने बचा लियो। इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै जय हरियाणा, जय हरियाणवी।